सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पांच राज्य पश्चिम बंगाल, तमिलनाडु, केरल, असम और पुडुचेरी के चुनाव के तारीख के घोषणा चुनाव आयोग कर सका है। एलपीजी संकट अब लौके लगल। सरकार कहल कि अब नया कनेक्शन न भेटाए, साल में कुलम 12 सिलेंडर दिल जाए। बिहार के 43वां राज्यपाल के रूप में शपथ लेलन लेफ्टिनेंट जनरल सैयद अता हसनैन। राज्यसभा चुनाव लेल एनडीए में पांचवा उम्मीदवार उपेंद्र कुशवाहा या शिवेश राम में से कोई एगो होतन। बिहार में अब घरेलू गैस के उत्पादन गन्ना के रस से कैल जा सके है। सोशल मीडिया पर सख्ती अब अपनावल जाए, आपत्तिजनक पोस्ट पर भेटाए नोटिस। कांग्रेसी मणिशंकर अय्यर फिर से कहलन कि मोदी नकली हिंदू है। प्रधानमंत्री आवास योजना में 40% दस्तावेज फर्जी होवे के अनुमान है। एआई से काटल जाए नाम। अब नगर पालिका और पंचायत चुनाव मल्टी पोस्ट ईवीएम से करावल जाए। एकरा लेल चुनाव आयोग खरीदल 32,200 कंट्रोल यूनिट, तब 1,93,200 बैलेट यूनिट। ईडी कहलक कि लालू परिवार घूस के पैसा से खरीदलन है अकूत संपत्ति। कोलकाता में प्रधानमंत्री के रैली से पहले टीएमसी और भाजपा कार्यकर्ता अपने में भिड़ गलन। 170 दिन बाद सोनम वांगचुक के जोधपुर जेल से बरी कर देवल गेल। होर्मुज स्ट्रेट पर संकट दिन पर दिन गहरा रहा है। अमेरिका ईरान के खर्ग द्वीप पर दागल गोला। अमेरिका के कैलिफोर्निया के एगो जेवर दुकान से 70 सेकंड में 14 करोड़ के गहना लूट लेलन लुटेरा। उत्तर कोरिया समुद्र में दागल 10 गो मिसाइल। यूक्रेन के कीव में रूसी हमला, चार आदमी के मौत तब 15 आदमी घायल हो गलन। मोज्तबा खामेनेई के इलाज रूस में हो रहा है, ऐसा है अनुमान। 64 लाख के रजनीगंधा और तुलसी लूट मामला में गिरोह के छह अपराधी के गया पुलिस कैलक है गिरफ्तार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 603 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहस कुमार कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में डॉक्टर प्रोफेसर उपेंद्र नाथ वर्मा उपस्थित रहलन। हीट वेव से निपटे लेल मेडिकल में 100 गो बेड सुरक्षित कर देवल गए। गया दिल्ली उड़ान बंद करे के फैसला से गया जी के लोग हथ नाराज। मानपुर के नारायणी गैस एजेंसी में भेटायल 1282 बैकलॉग। आओ, अब कुछ खेल के समाचार। स्मृति मंधाना फिर से बनना नंबर वन। पूर्व कप्तान महेंद्र सिंह धोनी के अंतिम आईपीएल ई बच्छर हो सका है। टी20 विश्व कप विजेता टीम के आज कैल जाए सम्मानित। केकेआर अपन जर्सी के कैलक अनावरण। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।